ससुराल नई जगह हा, नए लोग होखी। आधा कपड़े लुगा के जात हो का हो? अरे कम से कम गौवा में तक घूंघट कर ले हो तू। सब तो ठीक बा बुआ जी, बाकी वहाँ हमार माई बाबूजी तो ना हुई है ना। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा इस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है मासूम हाउसवाइफ। जैसा नहीं फिल्म के नाम बा वैसा नहीं फिल्म के कहानी बा। फिल्म के नाम है मासूम हाउसवाइफ और कहानियों एकदम मासूम बा। मासूम हम ये से कहता नहीं कि ना फिल्म के स्क्रिप्ट में ताकत बा, ना फिल्म के डायलॉग में ताकत बा, ना फिल्म के स्टार कास्ट में ताकत बा। आरी पर अदाकारी पर हम क्वेश्चन मार्क नहीं लगावत, लेकिन एगो घीसल पीटल कहानी के फिर से मिर्च मसाला लगा के बनावे के कोशिश कल गई बा, जेकर नाम हम बतैनी हाँ मासूम हाउसवाइफ। रउआ सब देखले होगा कि हमके गांव घर समाज में जब पतो आवेल तो उनका का दुख पीड़ा और कुछ बनावटी पीड़ा के अनुभव होखेला। ये धरती पर जितना पतो बाड़ी लोग उनका लोग से पूछ दिए कि राउर सास कैसन बाड़ी, तार सास कैसन बाड़ी, तो हमरा लागता कि गिने के परी सास हमार बहुत बढ़िया बाड़ी। ना तो अंधाधुंध जैसे भेड़ के चाल होखेला, यही चाल में और यही सुर में सब कोई एके कही एके भाषा बोलता और बोलेला कि हमार सास लेखा ये धरती पर खटकिन सास कोई के हयो नहीं है। लेकिन यह बात जब उनका भौजाई से पूछल जाला तो वो यह बात कहले कि हमार जैसन सास बिया एकरा से खटकिन सास ये धरती पर हये नहीं। यानी कि सास के जौन एगो रूप बा, सास के जौन एगो करेक्टर बा, ये दुनिया के और ये धरती के सबसे बोझीला करेक्टर है, बोझीला रिश्ता है। पतो आशा ही करेली कि सास माई के रूप में होखे, लेकिन पतो कभी ई ना चाहेली कि ससुराल में जाके अपने आप के ओहिजा एगो बेटी के रूप में स्थापित करे। यह चीज़ के ये फिल्म के राइटर शब्द के रूप में कागज पर चित्रण के लिए बना और वह चीज़ के ये फिल्म के स्टार कास्ट स्क्रीन पर जिंदा करे के कोशिश कैले बा वो हर एक किरदार के। लेकिन जब स्क्रिप्ट में ही ताकत ना रही तब किरदार कितना भी मांझल होगी ओकरा के और उस कहानी के साथ इंसाफ ना कर पाए। और जब भोजपुरी इंडस्ट्री के बात होखेला तक गिनल चुनल कलाकार बना जरा डायलॉग अपने आप सीटी और ताली बाजे लागेला। ना तो भोजपुरी के फिल्म इंडस्ट्री भी आजकल एल्बम इंडस्ट्री से तनिको कम नहीं की। और यह चीज़ के मासूम हाउसवाइफ चिरतार्थ करत। नग्नता और फुहरता नहीं खे ये फिल्म में, लेकिन ये फिल्म में कुछ नयापन भी नहीं। ना कहानी में नयापन बा, ना डटल कहानी देखावल गइल बा कि पतो के लोग परेशान करता, पतो आंवला बन गइल बिया और आंवला बनल बिया तो लोग तबला बजावता। लेकिन कहल गइल बा कि अति के भी अंत होखेला और यही तरीका से एक दिन घर के जो ननद और सास बाड़ी लोग प्लान बनावत ताड़ी कि पतो होके काट के बोरा में फेंक के बोरा में बांध के फेंक दिल जाओ। और बोरा में बांध के जब फेंके जा ताड़ी लोग ओकरा बाद का होता और कैसे होखता यह चीज के फिल्म में देखावल। हमरा हिसाब से और हमरा तरफ से ये फिल्म 5 में से 1 स्टार लायक भी नहीं की। लेकिन डायरेक्टर के प्रोड्यूसर के पैसा लागल बा और जौन मंझल कलाकार बनन उनका कलाकारी के बदौलत बस रिव्यू करे लायक भी ये फिल्म बनल। बाकी रउआ सब के ट्रेलर कैसा लागल है, रउआ सब ट्रेलर देखे जाई और कैसन कौन सीन सबसे बढ़िया लागल है वो कमेंट बॉक्स बस से बताई। और ये सजेशन भी कमेंट बॉक्स में दी जा कि फिल्म के जो डायरेक्टर बना लोग प्रोड्यूसर बना लोग इस सब चीज़ से ऊपर उठ के कुछ नया प्रयोग कर। कैसे अगर एल्बम इंडस्ट्री की बात करी भोजपुरी के तो ढोढ़ी चोली अब मोटान मोटान पेट दिखा के
व्यूज बटोरल जाता और फिल्म के बात करी तो सास पतोह के कहानी लेके दशकों से घूमल जाता। खैर आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई ऐसे ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर और गाना और भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल समाचार जाने खातिर सांझे बिहान चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो और सब यूट्यूब पर देखा तानी जा। आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। नमस्कार।